देढ़ घंटा छाड़ी कर आइले न है तकबे मैं रायपुर खेटबी गल्ला बेल के उमर कटबे रे कमर लिस्ट देखनी आले तोर काई काम आछे ना बाबू एटा रेंगा मिस्त्री को घर नए तमर दादी घर एटा फटकार नइले खेटबी गल्ला बेल मकबे रे कमर लिस्ट देखनी आले काई काम आछे बाबू मु आपन को पाखरे काम करबा को आसी बाबू काईटा आपन को पाखरे काम करबा को आसी तुई हां बाबू तुई काम करबिस हां बाबू बाप रे काम करू देखला बेले पवन के ना छी पर हेली से तुई काम करबिस वे देखनी आले तुई काम करबिस हां बाबू मु करबी अलग बेरक मार है तंद्रा ना हो कमला हाँ काम करवा पीला खोज तरलिस का हाँ देखी देख हाले जाज बनाऊ गोट खेटला আছে सोते आय তুই চেক করি দে या हे बाबू हां नानी कौन दिन रे तुई नानी हाँ जयपुर शहर रो आसी नानी ये मा जयपुर तानो हमर मालकानगिरी आइली हां नानी जयपुर तानो हमर मालकानगिरी आइली हां नानी कायडा करबाक बाबू नानी मु आपन को पाखरे काम करबा को आसी नानी या हमर लोग काम करबा के हां नानी हे बाबू तो केडक बड़ जयपुर तान काम ना मिलला बाबू हे हमर मालकानगिरी काम करबा आइली अतिस नाई नानी हाँ? मु मो घरे बापा मां को सहित झगड़ा करी घर चाड़ी चली आसी ओहो घरे लागা লাগি এই করি তোর বাবা মা সঙ্গে আমার মালকানগিরি কাম করবা কাইলি हां नानी হেলে তুই কাম কর পারবুস তো পিলা हां नानी मु पारिबी আমার লগে আট কাম রে বাবা হে দেখ দেখে চাই করে করবার আছে করবিস তো हां नानी मु करबी এ রেগা हां পিলা কাম করছি বন রে नहीं करो मैं रेस्ट नेबी হে नहीं करो मैं रेस्ट नेबी बोलले नी হ্যাঁ হালে দেখনি মোরটি খায়া হ্যাঁ। ইটা জোড়বাটা আছে তাজা বকাইবাটা আছে রাড বাঁধবাটা তোর দাদি করছি नहीं सेटा मन करबी कैसे अरे बोल काटा करले मैं का देखते रही হ্যাঁ সে মশলা মিশাইছি ইটা বই আনতে সে কাম মন করছি नहीं इटा तो मैं जोड़बाटा जोड़ी बेराड़ बनवा तक ना पारे की হ্যাঁ বানছি ये कमला হ্যাঁ तो ये लब साइड मारने में चेक करबी ता চেক করবিস কর কর हेले तुई काम करबिस के रे हां भाई ना मु करबी तुई करबिस करबी भाई ना पकना भई पारबो पारिबी इटा भई पारबो पारिबी भाई ना मसला मिसाई पारबो पारिबी भाई ना मुई हागले खाइबो खाइबी भाई ना हां खा कमला হ্যাঁ सब बाटे रेडी लगे आचे रे খাইডে বললা पकना भइबी इटा भइबी मसला मिसाइबी तुई हागले खाइबी बोलला ইয়া মুই আগলে খাইছি नय रे मुई हागले खाइबी बोलला ও পিলা এতক তোলকে উঠি গলা तल के उठी गला बोले ताके काम दरकार पॉकेट लगे पैसा दरकार হ্যাঁ সত কথা রেগা হালে রে পচার দেখ বল भाई ये तो काम करसी হ্যাঁ निजे निजे नुआ लोग काम करके जाने की হ্যাঁ টকি মনাইলে তো आई কাম अंडरा चोटी बनाइले एका बाली मसला दुआर देले एक काम करसी হ্যাঁ ফোন চন্দে ফোন লাগাও मोर फोन হ্যাঁ तोर टका के देलिस চার্জ বসাই দিয়েছি রে यूट्यूब वाला मन धर लाई काई की रे হে यूट्यूब वाला मन धर लाई पर लागसी तोर फोन के মোকে কোন আই রে মই কাই পাই দে ব্যবসা মন तोके झिकाई भी डेबरी चापड़ नइले भुजनी चापड़ देखे बताओ जड़ी के बेला ले मुनु सर फोन आका চার্জ मारसी বসাই দি বল না শুনিস কান্তা लगा लगा फोन लगा আল কট খুল मोरटा भट्टू मार बाटा कमला হাই টাই টুটি আং ঠিক তো মজাই কে পাই রে मजाई खाइबाई बाटा नय मुई अभ्यास कराई लियाची হ্যাঁ আল কোন লাই দে खल्ला बे হ্যাঁ ইয়ে নম্বর কোনটাই রে नंबर ऊपरे आका च देख किने সে মন লাগাইলাম দেখছি से मन लगाई लाई रे मुई ना लगाई হ্যাঁ না লাগায়ে তুই মিস কল মারবাক তো সে মন লাগাই লাই झाकड़ी मन नइले केड़े बेले काम आइबू भाई ना बोलला के मुई कथा तेरली কথাই তোর লিখুস খুস রাম টকি মন কে লাগাইছি মোকা তো না বললি না না ভাই না সমান মুলাই রেছি লগাই বিচরা রিং হইলা রেঙ্গা गोटला का धक्का देवी से बाटे हाथी वाला या उठायत नाही उठायला हॅलो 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 कोण आहे बोल बास का हा बोलाई बी ओनल दोबड़ भी मिसाओ हे कायटा करबा तास गाड़ी की जाको हा देबे आले फोन लगाइले आइलु नी आक बोललास नी हे हा लेटेला नी हाजी आसा किना हाजी आसा तो केट्टा तो इती हे फेटा तल
হয় গা এ মোর দিখাই মন হে হে চিংড়ি হে চেপটি হে কইরি খাই টাকা এড়কি যাকো কাইটা করতে লাস 11টা ও দে বাজাকো তোমাকে জাগি রে বু হে মোর দি কেটটা এলা টাইম কেটটা এলা 11টা দে নানি 11টা দে নানি তোমাকে কামাই বাটা টাইম জোড়া নাই কি রে টাইম জোড়া নাই কি শরীরে গা ফাইনা ভুলে গেলা হ্যাঁ ভুল হয়ে গেলা আলে দেখি দেখালে গোটলাকা ঘন্টা কাম লেট করি আই ভাই কেনতা করি সমান পয়সা দেবার রকমন কে হ্যাঁ গোটা দিন যদি 100 টাকা লাগা রটো কিমন পর দিন কো দেবি বললে নাই ভাই না মুই কালি কো গ্রুপ বান্ধবার অছি সেটা গোটা কইছি নাই ভাই না মোর পাই ড্রেস কিনবার অছি শাহরুখ খান কেন ভাইবে এমন হয়ে গে আর খাইটা বললেন জানিস কি নেই হ্যাঁ মোকে মুই খাইছে শপিং করবাকু ଯିବାର ଅଛି নখ পালসি কেনবার ଅଛି লিপস্টিক কেনবার ଅଛି বাইগন কেনা মুলা খান্দা কেনা শাহরুখ খান্দা কেনা কেন রে খাই মন আই চিংড়ি কমলা চিংড়ি के तो काम डाक नहीं बोलली काय काटे के डाकलुस नी হে आई चिंगड़ी काय भोलता बोललुस नी की খাইটা হইলা যে पाकला ठकुआ नीटा হ্যাঁ काम में आइला कि नहीं হ্যাঁ अध घंटा छोने के लोक देखला पर काम करसी बे হ্যাঁ 2 घंटा काती अड़काई गिर बससी বসি हां ইয়ে মাই ওই গা এ চিংড়ি মোরা কি না দেখছি আছে নয় তো কাঁটা বংতে মান্ডইতা মোর হয়। গাই তোর বাবা কাই না করে দেখ खैरी तो खैरी काम मस्त करी काम करलानी बोलते रो হ্যাঁ खाली एतक डेगल आम काटला राड फिश मन হ্যাঁ जेतकी उबरलाटा सरते से भात सागानला मुनाई पुराई करनेलानी ই কইরি ये खैरी पकला चोरनीटा ওই গা এ কইরি রাত চোরনি তোরা এ দেখ রাত নিগর কে তোরা একা দেবি আস মোর দিখাই আলে মুই গোটা গলা কা রাত কে রুন্ডাই বিয়াছি হে বসো বুড়ি চরি চরি নেছে আছে মোর দিখাই হে তুই रुंडाई देले से घर ने बाक सुविधा हेलानी कि नहीं चोरनी नइले सेटा पाई काम आइलुस नी बोलली रेंगा তোকে মোর কথা কে না শুনলিস টকি মন কে নাম ইসা রে কামে টকি মন के नाम इसा डोकरी मन के मिसा बोलली डोकरी मन के बोल ठीक पर काम करवाई बोलसी ना जानी ये दुईटार लीडर ये तो नकराटा काम लगाई भाई समान टाइम लग भरबाई कमला हाँ। बाटे यार 1.5 घंटा झाड़ा बसले केड़बेल खेटबाई ঝাড়া বস ভাই नइले ঝাড়া বসবা কথা কোন আই রে আমার বাইলে টকে রবিয়াস তুই তো আগतू बाट দেখাই বুঝছে মন ছাড়বাই রবে কাই কোন আই का नहीं ये दुईटार लीडर रख नकराटा तोर नाव काई ना वाला पसरी एक जीवटे की ফাইনা মনাউচি পল্লবী पलाई भी आले पलाई देखतो आले देखी देखो आले ये पनी पलाई सी तोन तोन तोर मोरला दादी तो के पलाई भी बोलबा ना होते लाई सोईरी भी बोलबा ना होते इताई आज के तक काम आते जानस की नहीं জানিছু রে ফাইনা हाँ ये काते टेकले का पर दिन के सिलाप पकाई बार रही सी हाँ दिन के केत गामला बाली के गोट बस्ता सीमेंट मिसाइलास नी 30 গামলা বালিকু গুটে বস্তা সিমেন্ট आज 42 गामला बाली के गोट बस्ता सीमेंट मिसा এ রেঙ্গা हाँ জবড়ে হইছি রে तो के जाना नहीं रे कुतरी হ্যাঁ 3 बस्ता सीमेंट सोच के बिकबार आचे হে কই দে ভাই कोई दवाई तकर हजरी काटबी और देवी হ্যাঁ ये दे नुआ पिला गोटे डाकली आची तमे सब काम करी देले से जाई करी मसला मिसाइसी चिंगड़ी तोई खाली चिप्स का द्वार बुसे अरे राड चोरनी तुई आज ईटा का द्वार तो के आबड़ काम तियार बरा छे केत कर चोरने बुसाल देखबी तुई खाली बाली द्वार ले ही जाइस ঠিক আছে রে ভাইনা अरे गु खाऊ ए बेटाऊ तो काम देखाई दे भाई सामान कार्तिक मुइया का उठाई पर कार्तिक देख लुसनी ए ते इटोकी मन तो के फर्स्ट टाइम गोटे झिया अरे गु खाऊ तो के बाजाई भी गोटा चापड़ 32टा दात 7 मनाई पूरा बुझते হ্যাঁ फटकार नइले काम करबी बोलले सारी लाइन मारबा काइलु अछस तुई भयंकर काम करबुस बे আজি टकी मन खेटी देला ना कोनी बया कुकुर पर 4 राउंड मारसी আছে ভালো তুই তো কাম আমি- করবুস বে তুই কাম করবুস বে রে ডাইরেঙ্গা ফাইনা সেই ভৌড়িটাই তম আড্রেস মতে দেইছিলে ইয়া আমার কমলা ডাইরেঙ্গা ফাইনা সেই ভৌড়ি তোকে নিন্দাইলানি মই নয় রে হতর ব্যাক সাইড টাক কইলান রে এ গু খাওগে তুই অ্যাড্রেস দেইলুস আমার লগাইবাকে আরেগা ফাইনা হ্যাঁ রেঙ্গা ভাই না নয় ভুল ভাল কাম করো কিনা চুটবি তোমার চুট না না করে নাই এ রেঙ্গা এই বেটাও কেনতা কাম করলুস নিয়াল তোর কাম চনে চেক করে দেখবি তা
আলে মার দেখালে বেলচা কেনতা মারলিস নি আলে মারসি আছে মার সেন্তি মার ভাই রে গড় ভঙ্গা হেবিস জানবার কারো মারলিস নি দেখনি আলে মোর মাঠ দেখবিস কি রে নাই মোর মাঠ দেখবিস কি মোর মাঠ দেখলে কুর্সির লোকাল যার ঘরে সে পলাই ভাই আমার কমলা কেড়ে কেড়ে বেল তোর থরি যাইতে রইছি মোর মাঠ দেখাইবি টাইল থান ধর তোকে দেখাইবি ধরবে ডাক্তারা হাত গড়কে মিশাই করে মারলাসি না রে নাই নে গড় ভঙ্গা এবার রকম মারছি আছে কমলা ইয়ে কমলা দেখে দেখালে ঠিক খাইবা টাইম খেতে ওই রে মতে মি ভুকো লাগুছি ভোকা লাগুছি হই সাতার খাই করে ভারলু আছুস এ দেরি কিন না খাইলি রে মই টিফিন না খাইলা রে বাজাকো আলে এই খাই করে আইলে খাইছি কমলা টকিমান মশলা মশলি মিশাই রুয়া মই আইলে ইটার রেচবি জন প্রকার রেচবি গোটকানা না ছাড়ি চুটবি চিংড়ি আদি যদি বলে আটা বলতে আইছি এ চিংড়ি কইরি সবে রাত চন্নল দেখবি দেখি না এটা মারা আমি বাড়ি আলুচু আচ্ছা ভଉଣୀ ତମ ପାଖରେ ପାଣି ଟିକେ ଥିଲେ ଦେଇପାରିବ? ঠিক আছে এই নিয়া পানি ଧନ୍ୟବାଦ ଭଉଣୀ ତମେ ମତେ ଏଇ ପାଣି ଦେଇଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। আলে হেরি না মিনা চলো আমি খাইবা সময়টা এই গলানি ও চলো ভাই তুমি কিছু খাই নিয়া ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ। তাহলে আমি আসুଛୁ ହଁ ଭଉଣୀ ପାଗଳ ତତେ ସତ କହିବାକୁ ଗଲେ ତାକୁ ମୁଁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ଆରେ ନା ଯେମିତି ହେଲେ ବି ତାକୁ ମୋ ମନର କଥା ନିଶ୍ଚୟ କହିବି। ହଁ କାଲିକୁ କାମକୁ ଆସିଲେ ତାକୁ ମୋ ମନର କଥା ନିଶ୍ଚୟ କହିବି। ଯାଉଛି। ସତରେ ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟ ନା ପେଟୁ ଆମ ଗାଁକୁ ଆସି ଆମ ସହିତ କାମ କରୁଛି। ସେଇ ଦିନଠୁ କାହିଁକି ଜାଣି ମତେ ଭାରି ଖୁସି ଲାଗୁଛି। କାମ କରିବା ସମୟରେ ସିଏ ମତେ ଚପି ଦେଖୁଛି ଆଉ ବେଳେ ବେଳେ ମୁରୁକି ଆସୁଛି। ଲାଗୁଛି ସିଏ ମତେ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ଆଉ ସତ କହିବାକୁ ଗଲେ ମୁଁ ବି ତାକୁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ସୂର୍ଯ୍ୟ, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ତତେ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନ ଧୀରେ